दैवाभिषेक अकिङ्गस्य सर्वाञ्जन्मयन् सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्ताम्रवर्णवदभ्रस्समङ्गलः ये चैवाग्निरुद्रांश्च स वैशाखं श्रेततरा वैशाखं सहस्र वैशाखं हेळैमये असौ यावसर्पदीनाले ग्रीवावलोहितावतैनं विश्वगुरुता दृशन्नुधार्य उतैनं विश्वभूतानि सदृष्टमृणयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये हस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्चनन्मनस्तु नमुपयादाग्नियाज्ञां याश्चते हस्तैश्वः पराता भगभोभवा अवदत्य धनुत्वगं सहस्राक्षसुते सुते निषेद्य शल्यानं मुखाशबलस्मरावः ओम युज्यं कपदे कपर्दिनो विसव्यो बाणवाग्मुखा अरे संजच्छमे शिवापुरस्या निशंगतिहे याते ये ऋग्गणस्मद हस्ते भगवते धनुः यत्मरान्तयस्मय मुक्स्मय परिजुजा नमस्ते अस्वायुधनाय तदाय दृष्टवे ओम उभभ्यां तते नमः बाहुभ्यां तव तन्मने तते परिते तन्मनो हेतिरस्मान् ऋणक्त विस्मृतः त्वयसदिस्तवार्यस्मिन् देहितम् ओम शम्भवे नमः ओम हिरण्यस्वामी भगवते देवताभ्यो नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय कालाग्नि त्रिकाग्नि कालाय कालाग्नि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः ओम नमो भगवते श्री हिरण्यस्वामिने नमः श्री बसवण्णस्वामी देवताभ्यो नमः।